साला सर जी तो कहिए दिलन कि बिना ड्रेस के अब हमरा के स्कूल में ना ढुके दिहन। जात ये बेरे घरे हम कहब मम्मी से। मम्मी निकाल लेने बाहरी। का है बाबू? सर जी हमरे के स्कूल से निकाल देला हवन कलन के जो घरे अपन भाई बाबा ड्रेस खरीदवा के तब जाके तोरे के स्कूल में पढ़े देम। न तो सब लइका ड्रेस पहन के तो सन तू बिना ड्रेस के पढ़बे। ये बात बा। हां का हम कहीं कातना दिन से तो तोरा बाप के समझावत हम हार गईनी कि लइका के पढ़ाई बा, सब कुछ बा, घर के कारोबार बा, लेकिन वो सुनते नहीं खे। रात दिन क्या कहा न पता रहता, ताश खेलता कि क्या करता हमारा कुछ पता नहीं के। रह आवेला घरे न तो उनकरे के हम समझावता नहीं बढ़िया तरीका से। नहरिया के कोना पे बैठ के ताश खेलता वाली। नहरिया के कोना पर? अरे हम जानत रही तू जुआरी हो गइल बा। जुआरी के आंगा कुछो अगर लोग तो नहीं खे। आवे दे जाए दे बाबू, तू चल मुंह हाथ धोवा आ हम ओकरा के आवत तो हम करे हम बढ़िया से बता देता। आज नतिया के बेटा के हम एको पानी ना छोड़ब। लड़का के स्कूल से निकाल देले पावन मास्टर आ ई जिंदगी भर लवरई कइलस। उ लवरे रही इतना पैदा कर दिहलस। अब हम जातानी बाबूजी ले कहे। ए बाबूजी। हाँ सुना तानी? अरे कहो ना। अरे मास्टर पर लड़का के निकाल देलन स्कूल में ड्रेस भी ना। अच्छा। उ निहतनिया सही लवारा लेखा घूमत चली। अरे उसमें ताश खेलता रे, हमरा पता लागल है 2-3 गो लड़का कहला असन के बड़गा जी ताश खेलता। का कोई हम ताशे खेली जिंदगी भर। लड़का पैदा कर देलस, लड़का के बारे में सोचता उ। जा दरे तुकार नत कर, मुंह बना के बोला लड़का को तनु तर हमरा मुंह पर रे तुकार करबू त निक ना लागी। ओकर करनी उहे बड़वे वही लायक बाऊ। फिर देखो फिर अरे बढ़िया ले बोला जा दो सर्व सुधर जाई ना। का करबू? उनकर एको पानी ना छोड़बे। अब हम आवे दो उनकरा के। अच्छा हम ओकरा के समझा देता नहीं। ना तो समझाई कि तकी उहे रही हन ना तो हम ही रहब। अच्छा हम बताई हम लड़का हमार छछन के आ गइल स्कूल में ड्रेस बिना। हां बच्चे हम समझा देता नहीं ओकरा के। जान दाड़ी खचड़ हो गइल बारे, उ ना कमाता ना धमाता टे। बाबू कतना दिन खियान ओकरा के। अरे बाप रे बाप। ए भाई जी। हाँ जी बड़ी मेहनत लागल है खेत में। आर कौन तो बाबूजी कर दिहानी। जा तो बहुत बढ़िया बा। आर कौन कर देला तो सब काम खत्म हो गई। अरे कौन लौकाता रहा हमारा लड़का के स्कूल से निकाल दे मान मास्टर ड्रेस बिना। देख भाई जी ई बात भइल। हाँ बाबूजी ऐसा कैसे हो जाई? बेहुदा हो गइल बा। का कहीं तू अब डांट बड़ भाई, अब तू डांट। हमरा रहते हुए हमारे लड़का निकल गए स्कूल से। सारे के दूध ठेंगा ना मरनी तो तू कह दिया। एह बेरा उनकर हमरा के आ जाए तो एह बेरा नतियू ऐसन भाई बाड़न कसाई लेखा कि एकदम 1 रुपया नहीं खे कमात। हम कितना खेत ले करी हो। हम तो परेशान बानी। बहुत दिन कुदारी चलाओ चल सुखाई जात रे। उहे तो देखा तारा हाड़ हो गइल बा और ओकरा चिंता नहीं खे। एह बेरा आवे तो ओकरा से हमनी के बात विचार करिए। खिसिया जन पतो है ओकर साला के आदत हो गई। बजुआ ताश खेलता है घरी लफांग गलो। कम से कम अपन है मंगटिका बचा के रखे तो सारे बेच दी। ठीक बा। एक दिन मांगत रहे। हाँ तो हम कहतान कि से साफ करे के सोनार आइल बा एगो। बढ़िया ले साफ कर दी। अच्छा घबराई जन देख लिया आवे दी हूं करा के बेरा हमहू देखिए लेतनी। ठीक बा निगाह हो भैया। चिड़िया के रंग काला पहना लो उठा बता। अब चलो लो ये दुकान ये भैया हो गलो। अब हम जाते घरे हो। अब हमारा भूखो लागल बा। अब पैसा जो रहे कौन तो जितिए ले लो। एगो पतिया पर फालतू बात मान के चल के कहां के पतिया मेकअप करो तो काले में हमारे के बार बचल के तुम लो ये बोल चले जा। हमारे के लिए ले जा धर कहो सारे लोग। अरे
एक के चलते गलती कर रही हो, अब हम ना करो, अब हम ना करो, अब हम ना करो, ना अब गलती ना करो, पापा अब गलती ना करो, खराब मत करो, ना अब गलती ना करो, घाव का बड़ा बन गई। बहुत बड़ समस्या बा बाबूजी। हाँ बताई, ये घर में ऐसा स्थिति हो गई बा, लड़का के स्कूल छूट गई। हम साला दिन रात कामे करे में रहतनी, वो अभी आइल ना, इतना पहर हो गई। बताई कि ये तरह घर चली नया वाला लड़का होला हमारा के तो एकदम रवायत बनाई कर देले बाटे। साला बहुत ही लफुअर संगे ताश खेलता लला खेत। क्या हो एजा खड़ा बाड़ू, खाना वाना बाटे? जाए मुंह फूकनी, तोहरा के खाए घर में ना मिली। काहे ऐसे कहतू? जरे तड़ की घर में का भोतड़ुए का हो गई? बबुआ के तो स्कूल में से मास्टर निकाल दिलन ड्रेस बिना। तू कमाइता धमाइता तो कम से कम कौन सी के दिक्कत होई तो चल घरे चल, हम जाते बाहर चल जाते कमाए, अब दिक्कत ना होई। भलाई पड़ी। हाँ तो चल घरे। कमाइबा धमाइबा तो तुम्हारा घर में हाँ चल हम ना रहो। हर दिन तू ताश खेलत रे, हर दोस्त संगे घूमत रे। आज हमार करेजा फाट के लाल हो गइल, हमार लड़का के निकाल दिलसन। अच्छा भैया अब भैया एथी ना हम जाते बाहर कमाए। मोटका बा एगो हौ एगो बाटे दाढ़ी बड़ा के हीरो बल मसाला, ई 3 गो बैठ के फलास खेलता सन। एकर 20,000 रुपया सरवा के जित्ती हला सन। 20,000 में लड़का के कंप्यूटर बना रही। तो वो चुतियावा के जाने के चाही कि चुतियावा के जाने के चाही? समझा सन है सरवा काहे हो भैया हम जाते नहीं, अब तोले के दुख नहीं, हम जाते नहीं हो। तो कैसे ओकर बाल बच्चा खाई? सुनो क्या मेहर के बोली, अरे तू सुनो साला अगर मेहरानू कैसे बोलती हमार करेजा फाट गई। लाज शरम नहीं खे, हम जाते नहीं। बच्चा बढ़िया ला कमा दिया, ताश खेला ले बढ़िया बात, तू पैसा कमा के लाओ अपने परिवार के दौलत करो जाओ। ठीक है बाटे, ठीक बा। अब तो ही लोग ना कहत वजह कमात नहीं खे। ना तू बहुत गुंडा गर्दी करता। ठीक बाटे चल जी तो ई का बच्चा वही तो पूरा बेग से उठा ले बड़े जाते रे का। हां हमारा दिमाग खुल गेल, हम जाते बाहर कमाए। हां तो बचवा जा बढ़िया से देख, परिवार के ना संभरब। हम अकेले भाई खेती करी परिवार चलाई कि का करे। हाँ जाता नहीं, जाते हो बाजी। ठीक है बाबू, जाए अपना तरी अपना हो भैया से पूछ लियो, खुश रहो तनी मलकाइनो के अपन समाचार ले लो। जाता नहीं हो, जाए ना तो घर ही रहब। अरे तू तो खाली खिसियाए के बोला तो जा तो खिसियाए के बतिया बड़वे। अरे प्रेमो से कम बोलो। हाँ जाए। ठीक है बाटे। हाँ ठीक बा। बाबूजी के संगे जवन बाबूजी कही हम तवन करी ह बाबूजी जौन कहब तवन हम करब। हां ठीक बा। वही लोग ना बहुत बड़का भैया बाबू। ना ठीक बा लड़का बाटे। हम बाबूजी के कहल में जौन भी कहब जाए आराम से। लड़का पर के बहुत ध्यान दियो, लड़का पर ध्यान दियो और किसान सब बैठा के पढ़ाई हो। ठीक बा जाता नहीं। ठीक बा जा। साला मेहरानू खिसियाते बिया, बाबू खिसियाते बवन। साला जौने बनल बनावल खाए मिलत रहे, मेहरानू संगे रहे के सुते के बैठे के मिलत रहे, सब छूट गुल के जाते ही खिसियात या शंखा वाला चूड़ी लिपस्टिक ओकरा के ले आई। क्या करम छोड़ा, अब लड़का के न ये बात बा, लड़का के पढ़ाई के बात बा जात।
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. कहाँ गई राहुल छपरा छपर आज तो हमरो तो छपरे है बगल में पड़ रहा हाँ हाँ और बताई घर का समाचार सब ठीक है बाटे हाँ शादी बियाह भइल बा कि ना ना अभी शादी कहाँ भइल बा नइखे भइल ना तब तो बताई भिड़िए के बाई सब और बताई सर घर समाचार के बड़ा स्थिति खराब रहे ऐसे कहनी चली फैक्ट्री में काम करे ना ना ठीक कइल हनी कमाई जरूरी न बा तोहार हमार सब ठीक बा शादी बियाह नइखे भइल ना, ना। हाँ हाँ हाँ। काम बेथी बाटे हाँ जी कामे पर कामे पर ना हाँ शादी बियाह करे के विचार मैंने बहुए चल ई करब तो कइल ल बोले गांव के भीड़ के भाई जका के जरूर शादी बियाह नइखे न भइल ना अभी नहीं खे भाई हाँ तो देख हम धोखा ना न देबे ना धोखा काहे ना, ना। ना तो- हई काम करे में मने नहीं खे लागत तहरा के देख के हाँ तो चली का कइल जाई चल जाई को के मंदिर में शादी कर लेबे जाई ना चलो जे मंदिर चलो में ना तने होने चलल जा घुमाइबे करो पहिले हाँ पहले कंपनी घूम लो अच्छा चली घुमा ली तो देखा दी तनी कंपनी नया बानी हम आओ चली आओ हाँ चली शादी करबू ना अरे हाँ जी करम बानी कुआरे बानी रौरा कुआरे बानी चली जाना शादी कर बोल के दुनिया का करी बताई चल हई कंपनी में का काम करे के बा चल अब तारे का अपना गांव में लिया चलत तनी चल ई मनो नहीं खेलागत का बाकी करे छोड़ के जेबू ना ना हां जी बा चलो घरे चलो बाबू देखिए ना तो कहिया ना लड़का तो हमार बड़ा सुगर पत्तो होले एकदम लाम लाकर चौड़ा चली तो हमर सास ससुर से भेंट हो जाए देवर बारन जना हाँ देवर तो एक गांव भर के देवरे तारा कमी हो जा सुन तो बोली बुक के दिन चलता अब बोलत मुंह सुखा गुल्ला बोली का चाहता नहीं हाँ, एगो दे ना दो ना बिना शादी के ना देबे अरे एगो ना अरे एगो अच्छा ठीक बा एक बार दे तनी दोबारा ना देबे ना वो घरे जवन होई तवन होई ना हाँ शादी के बाद देब हम पर्दा लगा आई आई कोई देखे मत कोई देखे हाँ बताई मत तू है ना अरे का हाल चाल पड़ का करो तनी अरे कहिया आईब आवो तनी आजे गाड़ी धोके आइए को तनी आई घर में बहुत के बोला था स्टेज आवाज में अरे वो घर के भौजी एगो बड़ है एगो ऐसे बोली हंदवा में कुछ बात गड़बड़ नहीं ना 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 ऐसे काहे तू कहत काहे ना कोई देखा तारी बुझा था कि मर्द बतियों में हैरान दौड़ा के डांट तारी ना ना ये बात नहीं है चलो हां चल लेकिन झूठ मत बोलो रखो आवो तनी रखो हाँ। आवो तनी शादी कोई हनी ले जाती काहे को तानी के 2-4 दिन खातिर झूठ काहे बोला तानी झूठ बोला बाबूजी के सामने आई ले ए बाबूजी
अरे हनी के बात तो सुना करो हाय मरद मेहर हाय के हरे हाय के हा हाय के हो हाय अरे यार का कहियो आई हो दादा आई हे राम का कइलस ने दादा एगो घर से ले आई अपना माई दादी के हां अरे यहाँ के गाड़ी देता नहीं रोड शादी करने को कहत नहीं कि हम शादी कइले नहीं कुंवार बानी और रोड कहत गांव में शादी बा अरे मुफुका ना हमर दिमाग खराब है हई एगो अपना दादी के ले ले रे मुफुका ना हई हां अरे रोड झूठ काहे बोला हनी हां ये दादा ई नतिया झूठ बोल के हमरे के फंसा देबो हम बाबू भाई के छोड़ के आई भाई जा हे दादा अब क्या के कर मुंह दिखाई रे बाबू भाई भाई सब हमको छोड़ के भाग के आई बा यहाँ हे नती अरे बेस्ता अरे हम है ना हम पहले है ना आओ हां रे को पानी हो फटकारी के फटर काटी के एगो लाई बड़ा घर में खरीद के अरे यार खजा के लाई बड़ा रानी फटर काटी चलो हां कहां कहां छूटा तुम शादी को लाई बने शादी को लाई में ना मनबू आज छोड़ बना ले छोड़ अरे रुका जा बतिया मार जा के हरु अरे बतिया के हरु बाबूजी बोल बाकी जो होई आज हमारा रहे के पड़ी रात के हमारा भी पूछे के बा ये फटर काटी कौन ही है हम बिया ही है ये रानी फटर अरे रानी बिया हम से पतल से रानी शादी को करे बिया झूठ बोलला है की है हमारे संग रही तोरा संग बिया रही अरे रानी छोड़े हमार खाता हवा हमार हवा ना हम ना छोड़ो हमार बता रहो ना अरे बता ना हमार हवा हम शादी को करे मानी हम तो लव मैरिज कइले भैया हमार बता रहो तारो तो है के छोड़ो हमार बता रहो चलो बता हे तोरा हाला कर सैया हो ठिकाना कोइलो हमारा ऊपर सबतिया लैला सर पर मूलय हदिया करिलो अरे रंडी काहे का बता खींचो दे ना हमरा में रही तू अरे नदिया रही झूठ बोल के शादी कइले हमरा से अरे दूनो रही दूनो अरे सारा झूठ काहे बोल अरे बाबू एगो घर पिया और घर नतिया गई कमाए तो एगो अपने माई दादी के ले ले हां रानी अरे फतर काट अरे रानी गाड़ी मत रे लोग बच गई बे रानी अरे देख बुढ़ा के देख हम नया बंदा देख झूठ कहे से बकत रे रानी तू बुढ़ा के कुछ तेरा बोले अरे जा ओए देखो रानी के हजूर बिया जवान को खोजो पिया हमार मरद हवा हमार अरे चुप रे जब लागो रे चुप फैसला होई अरे फैसला होई हम तोहरे पर हां हमरे पर कोरा के बात अरे मत मार रानी बताई तो बोल रे अरे रानी बंधन अरे रानी जो भाग नहीं भाग तुम्हारा घर में ना रहबे हम छूटे ना के कहां रहबू हां तू जा रहा तू जा रहबो भाग जा तू सब हल्ला करी हमें बता दी कम लीक मिलल बा और के चाल के पोर वाला सैया अरे तोहरा महलिया सोतिन के बोलिया अरे सालता नमस्कार प्रणाम। हम अंजन कॉमेडी क्लब के तरफ से इस चैनल के तरफ से आप लोग के हाथ जोड़ के जितना भी हमारा भाई बाता बहन जो भी हमारी वीडियो लोग देखत हो अंजन कॉमेडी क्लब से तो सब लोग के हमार बहुत बहुत धन्यवाद बा।
हमनी के इतना प्यार देहनी जाए नया चैनल के कि आज हम लोग के कुछ कहे के नहीं, इतना खुशी बा कि का कहीं। आई जो वीडियो हमनी के दर्शौले बनी जा गोतनी के झगड़ा, जरा कहल जी गोतनी के झगड़ा, एकरा के आप लोग देखब जाए। खास कर ये जो आज के डेट में जो लड़का बाहर जाता कमाए जाता, वो अपना औरत या मर्द या भाई या भौजाई जितना भी बा सब कोई से कितना झूठ बोलता आ का कर्म करके आवता है, तो आप लोग के वीडियो में देखे के मिलबे करी। तो हम ये आप लोग से बार बार निवेदन करब कि हमनी के इतना प्यार दुलार दी जा, इतना सब्सक्राइब लाइक करी जा, इतना शेयर करी जा कि हम आप लोग के ता जिंदगी उम्र भर रहब कर्जदार रहब हम। धन्यवाद। देखनी जा भैया दूगो बियाह कैला के नतीजा कितना बढ़िया नतीजा बा, ये आप लोग के वीडियो में देखे के मिलल होखी। तो हम आप लोग से यही कहब कि आप लोग ऐसा काम मत करब जा, बाहर जाइब जा, अच्छा से कमाइब जा, खाइब जा, परिवार के देखब जा। देखब जा भाई, दूगो सौतन में देखत लड़ाई कैसे भइल बा भैया लोग, दूसर का शादी मत करी हो जा, नहीं तो ये हाल होई जोटा जोटा हम ही यही बचवा के तरह। ये आवन दूसरा आदमी अंजन कॉमेडी क्लब फाट गइल दोनों देने से टंगरी घिंचाई में एकदम दबा के शेयर करी जा, भैया अंजन कॉमेडी क्लब को सपोर्ट कीजिएगा, दबा के एकदम दबा के खुशी से कीजिएगा भाई लोग, सपोर्ट दीजिए, हम लोग आगे बढ़े। धन्यवाद।